जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। तो संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद। हमर छत्तीसगढ़ का स्वाद में संगवारी हो बोहार भाजी के रेसिपी। जैसे कि आप मन ला पता होही, हमर छत्तीसगढ़ में आनी बानी के भाजी पाए जाथे, जेमे से एक ठन हे बोहार भाजी। देख सकत हो, ये बोहार नाम के पेड़ में होथे, जेकर जो है छोटे छोटे से फूल होथे, जेला भाजी के रूप में उपयोग करे जाथे। उम्मीद है अगर आप मन ला मोर आज की वीडियो पसंद आथे त वीडियो ला जो है एक लाइक कर दू, शेयर कर दू, जो भी नवा आथे हमर परिवार में सब्सक्राइब जरूर करहू। तो चलो फिर शुरू कर लेथन। छत्तीसगढ़ के स्वाद बोहार भाजी खाए में बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट होथे संगवारी हो, संगे म पोषक तत्व से भरपूर होथे। अउ ये सीजनियन हरे, सीजन म ही मिलथे, त जरूर से एला खाना चाहिए। अधिकतर एला खट्टा के संग म बनाए जाथे। त चलो मैं आप मन के परिचय करात हूँ बोहार भाजी से। वैसे शुरुआत में ही आप मन देख डरे हो कि यह कैसे दिखथे। दिखे म ये कुछ ऐसे दिखथे, हालांकि ये बीज टाइप के दिखथे, पर ये बीज नो हरे, ये बोहार भाजी के फूल हरे, जो कि छोटे-छोटे से फूल फूलथे। त एला बढ़िया से आप मन ला साफ कर लेना है। एमे थोड़ा बहुत पत्ता भी होथे, मतलब भाजी में जो है डाले जाथे पत्ता ला, त अगर आप मन ला डालना है त डालो, नहीं तो ओला हटा भी सकथव। भाजी ला साफ करना बहुत ही आसान है। एकर जो फूल है ओला हमला तोड़ के ले लेना है। छोटे-छोटे से कीड़ा भी होथे, त बहुत ज़्यादा ध्यानपूर्वक एला साफ करे ला पड़थे। एला जब मैं साफ करत रहूँ त वीडियो मैं हा रिकॉर्ड करे रहूँ संगवारी हो, पर पता नहीं कैसे ओहा डिलीट हो गया या का होइस, समझ नहीं आइस। त अगर आप मन ला देखना है, मोर अन्य वीडियो है बोहार भाजी के, ओमे जाके चेक कर सकत हो कि एला साफ कैसे करना है। छन्नी नुमा बर्तन में एला बहुत अच्छे से धो देना है, ताकि आपके भाजी भी वेस्ट मत होए और बढ़िया से धुल भी जाए। बहुत अच्छा से खुला पानी में आप मन ला एला धोना है। अब ए करा मैं आगी जला डरे हवं, अउ एला एमे जो है चढ़ावत हवं मैं माटी के बर्तन ला, काबर कि हमर छत्तीसगढ़ के स्वाद ला ना एकदम अच्छा से अउ स्वादिष्ट बनाए बर माटी के बर्तन ही बढ़िया है। माटी के बर्तन में बने साग बहुत ज़्यादा अच्छा लगथे। एमे एक गिलास में पानी डाले हूँ अउ एक गिलास मठा या मही में डालहूँ, 1 से 1.5 गिलास आप मन डाल सकथो, या फिर आप मन जितना खट्टा पसंद करथो ओकर हिसाब से डाल सकथो, पर अतना भाजी बर मैं आप मन ला मात्रा बतात हूँ। आधा गिलास आप मन पानी डाल दो, 1.5 गिलास मठा डाल सकथो, या एक गिलास पानी, एक गिलास मठा। एकरा चना दाल ला बस धो के ले हूँ मैं हा, काबर कि मैं एला चना दाल के संग में बनाने वाला हूँ, आप मन ऐसे भी बना सकथो। त एकरा चना दाल ला खाली मैं धो के ले रहे हूँ, भिगाए भिगाए बिल्कुल नहीं रहे हूँ। तब मैं हा ये जो पानी अउ मही डाले हन ना, ओमे डाल देथों चना दाल ला, अउ जैसे थोड़ा सा सनसनाही, यानी कि अंधना आए बर रही, ओमे ही हमन ह भाजी ला डाल देबो। देख सकथो भाजी ला मैं कैसे साफ करे हूँ, एकदम दाना दाना ला ही ले हूँ, अउ ओकर डंठल वगैरह ला नहीं ले हूँ। त ऐसे ही आप मन ला साफ करके लेना है। सूपा में थोड़ा से फोन भी सकत हो, जेकर से हम कचरा होही या छोटे मोटे कीड़ा होही, वो ह बाहर हट जाही, है ना। त एकरा देखो संगवारी हो, भाजी ला डाले के बाद म बहुत अच्छा से चला देथों। अब एला लगभग 15-20 मिनट तक के पकन देथन। अउ ये जब तक सूखा नहीं हो जाही पानी, तब तक ये पकही। त ध्यान देना है आप मन ला, बीच बीच में चलाना है। अउ पूरा जो पानी अउ मही ना, ओकर आटत ला एला पकाना है। देख सकथो आप मन ह, 10 से 12 मिनट में ही ये अतनापन हो चुके हवे। अभी ये अउ पकही। ये देख सकथो संगवारी हो, मैं थोड़ा से मही अउ डाल दे रहूँ, काबर कि मोर खट्टा कम लगत रहिस हे, तेकर सेती लगभग 1 कप के आसपास गाढ़ा गाढ़ा वाले ला, तेकर सेती एकर कलर भी बदल चुके हे। देख सकथो आप मन, आप मन दही के भी इस्तेमाल कर सकत हो। जब ये बहुत अच्छा से हो जाही, ये देखो ऐसे, बिल्कुल ऐसे हो जाही ना सूखा, तभी आप मन ला एला एक ठो प्लेट में निकाल लेना है अउ ओकर बाद तैयारी करना है एकर बघार के। एकर बघार बर मैं का का सामग्री ले हूँ, मैं यहाँ बारी बारी से आप मन ला बतात रहूँ जब डालहूँ तब। ये देखो संगवारी हो, आपके भाजी बहुत अच्छा से पक चुके रही अउ बहुत अच्छा से ये हो गई रही, बस एम बघार के ही जरूरत है, बाकी खटास वगैरह सब चीज़ एकर अंदर जो है अच्छा से आ गई है। देख सकथो कलर भी काफ़ी अच्छा दिखत है। अगर आप मन दही लेथव त बहुत बढ़िया, दही से भी बहुत अच्छा लगथे, या मही भी आप मन ले सकथव। अगर नहीं है त इमली, आमा, एमे भी बनाए जा सकथे। एकरा देख सकथव जो कलौंजी ले हो माटी के, वही बर्तन म ही मैं ह तेल डालत हव। आप मन दूसरा बर्तन के प्रयोग कर सकथव या फिर एला धो के भी उपयोग में ला सकथव। लगभग 3 से 4 चम्मच मैं तेल डालहूँ। तेल ह जैसे अच्छा से गरम होही, ओकर बाद एमे डाल देना है छिले हुए अउ लहसुन। मैं साबुत लहसुन ले हूँ, आप मन एला काट के भी ले सकथव। लहसुन ला डाले के बाद में बहुत अच्छा से एला चला लेना है अउ भुनान देना है लाल के होत ला, है ना। जब लहसुन अच्छा से भुन जाही, ओकर बाद ही एमे डाल देना है खड़ा मिर्ची। जैसे कि आप मन ला पता होही, हमर छत्तीसगढ़िया भाजी म लहसुन अउ मिर्चा के बघार एकदम जो है फेमस है। एकर बघार के बिना कोई भी भाजी नहीं बने। तेकर लहसुन डाल दे हूँ मैं ह, अउ डाल दे हूँ सूखा मिर्चा। ओकर बाद बहुत सारा प्याज डाले हूँ। प्याज ला लंबा लंबा टुकड़ा में ही काटना है, यानी कि लच्छा में ही आप मन ला काट के लेना है। लगभग चार ठो प्याज है, जो कि छोटे साइज के रहिस हे, एकर सेती अगर आप मन बड़े साइज के लेथव, त एक से दो ठो ले सकथव, काफ़ी होही। प्याज ला डाले के बाद में बहुत अच्छा से चला देना है अउ प्याज के लाल के होत ला ओला अच्छा से भून लेना है। ये भाजी में प्याज के जो स्वाद है बहुत अच्छा आथे। ओकर बाद फिर डाल देना है कटे हुए टमाटर, बहुत सारा टमाटर डाले के बाद बहुत अच्छा से चला देना है। देखव आप मन ह। एकर बाद आप मन एला ढाक भी सकथव, मैं बिना ढाके ही पका हूँ। एकरा टमाटर डाले के बाद में बेसिक मसाला डालना है, जैसे कि होगे नमक स्वाद के हिसाब से और थोड़ा से हल्दी पाउडर। एकर अलावा एमे कुछ भी नहीं डले संगवारी हो। अगर आप मन कुछ अउ चीज़ डाल दो तो ये बिल्कुल अच्छा नहीं लगे, काबर कि एकर जो नेचुरल स्वाद है वही और सिंपल तरीका से ही बघार में ये अच्छा लगथे। अब एकरा नमक और हल्दी डाले के बाद म टमाटर के गलत ला हमला पका लेना है। जैसे कि हमर भाजी ह मही म पानी म पहले ही पक चुके हे बहुत अच्छा से, तो ओला पकाए के ज़्यादा ज़रूरत नहीं है। त हमला हमर मसाला ला ही अच्छा से भून लेना है। जब मसाला बहुत अच्छा से भून जाही और वो टमाटर अच्छा से गल जाही, तब ये जो भाजी हमर ओला डाल देना है एकर अंदर। वैसे बोहार भाजी अलग-अलग जगह में जो है अलग-अलग तरीका से बनाए जा सकथे, पर हाँ, जो हमर छत्तीसगढ़िया तरीका है वो कुल मिला के एक ही रहिथे संगवारी हो, स्वाद भी एक ही रहिथे। बहुत झन मन दाल में नहीं बनाए, हमर घर अधिकतर हमन सूखा या फिर चना दाल के संग में भी बनाथन, बहुत ज़्यादा अच्छा लगथे। आप मन का सन में बनाथव, कमेंट करके जरूर से बताहू। और ए तरीका से अगर नहीं बनात हो तो एक घाव बना के जरूर से देखो, उम्मीद है आप मन ला, आपके परिवार के मन ला बहुत ज़्यादा पसंद आही। एकरा एला बहुत अच्छा से मैं मिक्स कर देथव, यानी कि जब भाजी ला डाले हूँ ना, ओकर बाद अच्छा से एला मैं ह खो देथव, ताकि मसाला भाजी में अच्छा से मिल जाए। देखे हो ना, हमर छत्तीसगढ़ के स्वाद ला मैं कैसे बना के तैयार करे हूँ चना दाल के संग मा। लगभग 5 मिनट तक के एला आप मन ला अउ मसाला के अंदर में पकाना है, ताकि सब स्वाद अच्छा से मिल जाए और हमर भाजी ह बहुत अच्छा लगे। नमक आप मन जो है देख लो अपन स्वाद के हिसाब से, मैं हमर स्वाद के हिसाब से मैं डाले हूँ। ये भाजी ला अतकी पन ही मैं ह उतारहूँ, बहुत ज़्यादा नहीं सुखाऊँ, काबर कि जब वो खट्टा खट्टा मही के स्वाद आथे ना, बहुत ज़बरदस्त लगथे संगवारी हो। मैं थोड़ा ज़्यादा खट्टा पसंद करथूँ भाजी में, तो थोड़ा खट्टा डाले हूँ, आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकत हो। एकरा जैसे आपके साग ह सूखा हो जाही, आप मन एला उतार लेव और ये बन के तैयार है हमर छत्तीसगढ़ के स्वाद बोहार भाजी। बहुत जगह एला लसोड़ा भी कहे जाथे, अउ भी अन्य नाम से एला जाने जाथे, पर हमन छत्तीसगढ़िया मन बोहार भाजी के नाम से एला जानथन संगवारी हो। एकर काफ़ी बड़े पेड़ होथे अउ थोड़ा छोटे भी पेड़ होथे। त ए ह जो फूल के रूप में अउ फल के रूप में जो है दिखथे संगवारी हो, दाना दाना, त आप मन देखे तो हो शुरुआत में, आप मन ओला लेके आ सकत हो। अगर आप मन ला मिलही त अउ जरूर से बना के एकर स्वाद ला चख सकत हो। त एकर देखव, मैं एला निकाल के दिखात हूँ, देखे में कतना ज़्यादा स्वादिष्ट दिखत हे, है ना, खाए में भी स्वादिष्ट है। एक घाव ट्राई जरूर से करहू आप मन ह मोर कहे म ए तरीका से। अगर आप मन कोई नया तरीका जानत हो तो कमेंट करके बताहू, ताकि मैं शेयर कर सकूँ वीडियो के माध्यम से आप मन के बीच। त कैसे लगे संगवारी हो आप मन ला हमर छत्तीसगढ़ के ये स्वाद ह? पसंद आइस ना? जरूर से आइस होही। त आप मन भी जरूर से ए तरीका से बना के देखो, खा के देखो और अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में जल्दी से शेयर करो। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।